राम राम, जय जोहार। त स्वागत हे रानू के सीजी ब्लॉग में। त आज हमन ह कहाँ आए हन संगवारी हो, त बने रहो मोर वीडियो में पूरा आखिरी तक के। त हमन कहाँ आए हन अउ काबर आए हन, तेला हमर गांव के, अरे यार, इधर आओ ना, कैसे करता हो एकदम से। त हमर गांव के वो सरपंच भैया हमन ला ला हे, हमन ह अपन पैसा से घूमे घामे बर नहीं आहन। त ये दे, एक केरा सेफल के दुकान हे, त ये केरा सेफल वाला भैया है ना, हाय बोल, देखिए हो का? ये दे। कहाँ जाता है? त यहाँ अब्बड़ झन से भेंट होइस हे संगवारी हो, त अच्छा लगत हे। एतिया। त ये दे मोर वीडियो के माध्यम से आप मन ला दिखत होही संगवारी हो। त ये केरा सेफल वाला भैया हा मोला जानत हे, त आप मन हा वायरल दीदी हरो ऐसे कहिके मोर बेटी ला एक ठक सउघो केरा दिस हे मोटा वाला, जेला मोर लइका हा खा डरिस। त उतना टाइम तो वीडियो नहीं बना सके भाई हो देखाए बर। त ए दे, देती मोर गांव के सरपंच हे, देखावत हे। लेना सरपंच कहीं बता दे, वो हाँसत हंसे दे। लजावत हे नहीं, ऐसे कि कहाथे, अभी नहीं, अभी खान दे त कुछ कहूँ, ऐसे कहाथे। त बाद में बताबो संगवारी हो, त मोर वीडियो में बने रहो, ठीक है ना? त वैसे मैं आए हते ह कहाँ हरे, तेला त आप मन जानते छहू, ऐसे नजारा देख के बता देत हूँ, देखावत हूँ, देख के अगर समझ में नहीं आवत होही। तो के ब्लॉग बनाए के रहे, गाड़ी घोड़ा मन आ जाथे गा, ट्रक फरक मन। अच्छा, हाँ। त मैं आए हूँ संडी, त मोर मइके कोदवा हरे संगवारी हो जानथच हे, त ज्यादा दूरिहा नहीं है, ये देखो कम दूरिहा आए हैं, त ये दे गुपचुप वाला ठेला में त हमन ह गुपचुप खाए हन। अउ तुमन का का खाए हव? ए दे मुर्रा मसाला खाइस हे। ए उप सरपंच जी, ओए, ते का खा हस? चल बता। अच्छा, गुपचुप पानी के संग में धन सुक्खा वाला? पानी, पानी का। हाँ, पानी के संग में। ते का खा हस सरपंच? भेल, भेल। अरे, भेल खाए हे। ए खाए हे भी अउ खवाए हे भी हमन ला भाई। त अब ते ह का खाए हस? एला तेलहा फुलहा मसालेदार मतलब पसंद नहीं है। त ए ह, ए दे बैठे हे ना भाई एक झन फल वाला, लेना गा कैसे मुचमुचात हे। त एकरे करा हमन ह आधा दर्जन केला ले हन संगवारी हो। त आधा दर्जन केला ले हन। त ओला ए टिकेश्वरी ह खाइस हे, ए ह तेलहा फुलहा नहीं खाव ऐसे कहिके। त ओ कोन हरे भारी गोठियावत रहिथे? कोन हरे गोठियात रहिथे? ए, हमर दीदी भांची है। अई, मोला कैसे चिन्ह डरिस दई? अई, मोबाइल में देखा त नहीं चिन्हिया। हाँ, त हाय करी दई बने। हाँ, चिन्ह रहे त का? तो हमर मन के संग में, मैं हर पंच, ए हर पंच, अउ दे हर उप सरपंचिन, अउ वो सरपंच हमन ला लाए हे कि मैं बताए छौं। त वीडियो मोर बने रहा आखिरी तक के, आप मन ला देखे बर मिलही चे। त ए हरा हमर गांव के मितानिन, है नहीं? त मितानिन चल या, काय काय सलाह देथस गांव में, चल बता। खाए पिए के अउ का? का खाए पिए के? भाते साग? भात, साग, सब चीज है, मांस, मछली, वहाँ दे पूरा। इहाँ ला मत बता ना, तोर ला बता। हाँ, हाँ, वही ला बता हाँ यार। अच्छा। दे, सेवफल हे, केला हे, हाँ। सेहत के ख्याल लगथे, हमर गांव के मितानिन ज्यादा पढ़े लिखे नहीं है, अब इहाँ केरा सेवफल ला देख देख के गोठियावत हे। त इतने काकर काकर गांव के? मैं तो हाँ हाँ मारे बना नहीं सकत। त ए रे दे भाई मन ह मोला ब्लॉगर दीदी मिले हे, इसे कहिके देख देख के हाँसत हे भाई। अब काबर हाँसत हे, इच मन जानही। कैसे का? काबर हाँसत हे? मोला देख के काबर मनखे ताव भाई महुआ वीडियो देखथा। अच्छा, त कामा मोला ज्यादा जाने हो, चला बतावा। जाने हो त इंस्टाग्राम में त मोर थोपड़ा भर ला देख के जाने हो, धन काही कुछ मोर बोली भाखा। त बोली भाखा त चल ना बतान भाई, कामा ज्यादा जाने हो। गाड़ी वाला हदी करथे पेन वाला। अच्छा, गाड़ी वाला हदी हदी, तभी के पचरा वाला नहीं सुने हस? अच्छा, ए अपन बनावत हे दे, ए दे, एती ए भाई ह बनावत हे। त अच्छा लगथे संगवारी हो, बाहर में जतके ज्यादा मिलथे, ओतके ज्यादा मोला मया दुलार मिलथे। सब भाई मन गलत भी नहीं रहा, ए भाई मन ह देखिस। त दीदी, आप मन के वीडियो देखथन, अच्छा लागथे, गाड़ी बइला वाले जगह जानथन, ऐसे कि कहाथे। त वैसे कहाँ के रहने वाला हरो भाई? अच्छा, ते संडी आ हो संगवारी हो, ते दे इही एकर पड़ोसी गाँव जरवे है। अच्छा, लगे हुए हे कहाथे दे संडी में, जरवे त उहें के हरय, त काय करे बर आए रहे हो? गाँव जाथे। कोन गाँव जावत हो? जरवे खरा हो, जारा जावत हो? हाँ। आई, त ओती काय करे बर जात हो? सगा हवय ना। अच्छा, सगा हवय, त घूमे ल जात हो? हाँ। अच्छा, घूमे ल जात हन कहाथे संगवारी हो। त अउ मैं हा इहाँ काय काय करहूँ, कति कति जाबो, हमर गाँव के सरपंच ह लाए हवय। अब देखो कहाँ कहाँ घुमाए बर लेगत हे, त मोर वीडियो म आखिरी तक के बने रहा। त ठीक हे, मतलब सरपंच ह कार में लाए हवय, एहा खुद के सरपंच हे। अई मोरो खोला नहीं आ। अंदर से खुलही। ओदे कति डहार ले खुलही ते नहीं जाना, त एदे खोलही तहन महूँ ह एमा खुसरहूँ अउ बइठहूँ। ले वंदे खोल देवा एकदम, कइसे करथव या? एदे त दिखत होही आप मन ला, एदे ए मितानिन ह त बइठे छे एदे, है नहीं? त महूँ ह एमा खुसरहूँ धीरे धीरे, देनिया मोर लइका ल झोंकना। जइसे एदे त वीडियो में बने रहा संगवारी हो, हमन कहाँ कहाँ जाबो तेला मैं पूरा देखाहूँ, ठीक है ना? तो एदे अब बइठा थन, सरपंच ह कहाथे चलन वो जल्दी, अब्बड़ बेरा होगे अइसे कहिके। त बने रहा संगवारी हो मोर वीडियो में। त संगवारी हो, देखो हमन ह कहाँ आए हन, कहिथे ना भालू कोना, एला चितावर घलो कहिथे, तिहाँ हमन ह आए हन। त मोर बेटी ह ए जगह ले नइ टरंव अइसे कहाथे दई, इहीच में रइहूँ अइसे कहाथे। त इहाँ बने सुंदर टाइल्स वाइल्स लगे हे, जगह अच्छा हे, घूमे के लइक हे। त सब संगवारी मन ह आहू, इहाँ घूमहू घलो। अउ एदे पेड़ बरोबर, आती घूमो। अउ एदे पेड़ बरोबर कहिथे ना संगवारी हो, त इसने डिजाइन बनाए हे एदे, त एहा अच्छा हे। जइसे लकड़ी ला हमन ह काटथन नहीं, त टंगिया के चिन्हा परे रहिथे, त इसने टाइप में त एला सजावटी बना दे गे हे। एदे दिखत होही वीडियो में। गिर जाही, गिर जाही, उतार दे, उतार दे। काय रे, काय? हाँ, धर ना, जेब में डाल दे, जेब में डाल ले। त एदे हमन ह आए हन, त वैसे तो नजारा अभी खाली खाली हे, एकर सेती खाली खाली हे संगवारी हो। नवरात्रि के समय में आवे त बने भीड़ भड़क्का रहिथे, है, अउ अभी काहे सीजने खाली हे, तेकर सेती। लेकिन हमन ह जगह ल देखे बर आए हन भई, अब कभू तो देखे नहीं हन, त देखबोच कहिके आए हन। अउ वैसे नहीं देखे रहिबे ते जगह, नवा जगह में जाबे त बने घलो लागथे। त टाइल्स वाइल्स लगे हे अउ अच्छा लागत हे, जगह अच्छा बड़ सुंदर लागत हे, नहीं? हाँ यार, बने लागत नहीं? मस्त लागत हे। त मस्त लागत हे। अब ये हम मंजनहीन हरे, मंजन मंजन करत रहिस हे। त वहाँ धोती ले एकदम बकायदा फ्रेश होके आए संगवारी हो। हमन ला तो वइसना करना धरना रहाय नहीं, है नहीं? त एदे बने सुंदर गणेश भगवान बनाए हे। अउ गजब के बने हे अउ का के बने हे, तेला संगवारी मन ह कमेंट करके बताहू। बड़ा सुंदर लगत हे ना, कतका अच्छा लगत हे। देख तो एला ना, कांच कहिथे नहीं, शीशा में भर के रखे देती, देखते बने, मतलब आवत हे धन नहीं, ओकर ले जाके देखते। गणेश भगवान? हाँ। थोड़ा इति। ते है ऐसे हो ना, ऐसे। ये जैसे। है नहीं? संगवारी हो, ये दे मस्त बड़े जान भोलेनाथ बनाए हवय। ए दे, त आप मन कतेक झन इहाँ आ गे हव भालू कोन्हा, ते मन बिल्कुल मोर वीडियो में कमेंट करके बताहू। ए मन अपन सेल्फी लेवत हे भई, तभो ले मोर वीडियो में आ गे हवय, ए मन अपन सेल्फी लेवत हे। ए दे एक झन मितानी है, त मैं हा वैसे पहली बार आए हव भई, मैं हा कभू नहीं देखे रही हव। हाँ, ओ दे वइसने पसर पसर में झोंक झोंक के पीथे संगवारी हो। त मितानिन हा अब्बड़ पियास गे रिहिस हे, ले निया पियत हस ते बने पी। ए दे, त जे प्यास लागथे, तेन हा ए बोरिंग के पानी लोहाइन हे, त का हे, तेला देखे नहीं। अब एकदम अच्छा लगा। मिठास हे? हाय, ओ दे, मिठास हे। नहीं, नहीं, ये मस्त है, मिठास सच्ची। हाँ। सच्ची कहाथंव मैं, झूठ नहीं बोला। त ओ दे, त कोन कोन मन भालू कोन्हा आए हव घूमे बर, अउ ए बोरिंग के पानी ल पिए हव, त जेमन मोर वीडियो देखत होहा, तेमन बिल्कुल कमेंट करके बताहू संगवारी हो, अउ मोला छोड़ के वहा दे चल दिस। ले निया, आ ना, धर आ ना। काय धरेस नोनी? आई वो। फूल पकड़ी हूँ काय? नोनी, काय धरेस बेटी? मोर बेटी हिंदी गोठिया नहीं जाने, वो ये छत्तीसगढ़ी में गोठियाथे ना बेटी। हाँ, मंदिर में नारियल चघाए बर जाबो संगवारी हो, त ओकरे सेती के मन हा सब फूल टोरत हे। दे ना महू ला। हाँ, त ए दे, त माता रानी में फूल चघाबो। का होगे? हाँ, काकर हरे? चला नोनी। चल बेटी, ओती जय करबो। ओमा चघा दे। त संगवारी मन ह, जे मन मोर वीडियो में नया होहू, ओमन ह बिल्कुल मोर चैनल ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू अउ फॉलो करहू अउ ज़्यादा से ज़्यादा मोर वीडियो ला शेयर करहू। त मैं हा जेती भी जात हूँ, मतलब नया आप मन ला मिलही, नया वीडियो इसने आप मन ला देखावत जाहूँ संगवारी हो। त मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।